जांजगीर जिला के नगर पंचायत बलौदा के रहवासी मन सरकारी योजना के लाभ से पाछू 4 बछर ले वंचित हे। आप मन ल बता दन के इहां के लोगन पीएम आवास के पूरा होए के सपना ही देखत हे। लोगन के आरोप हे के पीएम आवास के पइसा बर नगर पंचायत के अधिकारी कर्मचारी मन खुलेआम रिश्वत मांगथे, जेकर चलत कई हितग्राही मन के आवास आधा अधूरा बन के लगभग 4 बछर ले रुके हे। ए परेशान लोगन हे नगर पंचायत बलौदा के निवासी। परेशान ए सेती हे कि रिश्वत नइ देहे के सेती एमन के पीएम आवास योजना म बनने वाला घर के सपना, सपना ही रहि गए हे। पाछू 4 बछर ले एमन अपन घर के पूरा होए के बाट जोहत हे, फेर रिश्वत नइ देहे सेती किस्त के पइसा ही पास नइ हो पावत हे। तोर ये जो घर हे अधूरा हे, कब एला बनाए रहे तें शुरुआत में? अरे, 3-4 साल हो गए। तो एकर पूरा पैसा नहीं आया अभी तक? नहीं आया है, एक्के संग फोटो खींचे लगी तो हमार भाई के लेंटर हो गए, मोर इसने परे है। तो कोई अधिकारी कर्मचारी मन पैसा मांगत हे का? हाँ, भारी पैसा, भारी खौहट है बलौदा नगर पालिका हमार। कौन पैसा मांगथे? का नाम है ओकर? नाम तो नहीं जाना। फोटो खींचे आथे ते पैसा मांगथे? हाँ, हाँ। कितना मांगथे हो? अरे, 10,000, 20,000 रुपया मांगथे ओमन। फोटो खींचे आथे ते मांगथे? तेमन नहीं मांगो, बाहरी मन मांगथे। अब हमन के हवय त आखिरी किस्त हे, तो आखिरी किस्त रुके हे, त ओकर बर पैसा देबो तभे आही ओहा। कतका पैसा दिहा? हाँ। ओहा 14,000 के मांग करे रहिसे। कोन ह मांगे हे? महिंद्रा ह। महिंद्रा कोन हे? महिंद्रा वही फोटो वोटो खींच के लेगथे। अउ जब शुरू हमन के पैसा निकलत रहिस ओ टाइम म, ओहर का सुधराम कथे, वहाँ के बाबू है, ओ ह मांगथे। महेंद्र दुबे पैसा मांग रहा था, पैसा नहीं मांगे तो हम लोग का आवास रिजेक्ट कर दिया। कतका पैसा मांगत रहिस? वो तो मांगा 3-4 हजार रुपया। अब इंजीनियर साहब कही, "जोन भी करना है जा, तेरा रिजेक्ट वापस नहीं है।" कौन है इंजीनियर? मोटा मोटा है। अच्छा, नाव पता नहीं। नाव पता नहीं। लोगन एला लेके कई घांव आला अधिकारी मन से घलो मिल चुके हे, फेर ए मन के परेशानी जस के तस बने हुए हे। अइसे कोनो दिन नइ जाए के ए मन अपन मोहल्ला के पार्षद ले लेके अधिकारी मन से गुहार नइ लगात होही, फेर बिना रिश्वत देहे ए मन के गुहार कोई सुनने वाला नइ हे। मैं हा, ए मन सब मोला काम काज देथे, तेला मैं लेके नगर पंचायत में सौंप देथंव। अब ओमन ओती ले, अब ओमन नहीं करत हे काम, तेमा मोर में का गलती हे? मैं जो भी काम थे, तेला लेके मैं उहाँ कर देथंव। आप अपन जनता के आवाज ला नगर पंचायत में उठाथा। उठाथंव, हाँ। है ना? अउ ओमन अधिकारी मन नहीं करे। नहीं करे, हाँ। मैं अपन कति ले बहुत कोशिश करत हूँ, लेकिन ओमन नहीं करे, तेमा मोर में का गलती हे? तुहर वार्ड के आदमी मन ये भी बताथे कि ये मन जब जाथे वहाँ नगर पंचायत में, तो ये मन से पैसा के भी मांग करे जाथे। ओहो, हाँ। का ये मन गांव वाला मन आप ला शिकायत करे रहिन, पैसा मांगथे करके? हमन करा करे रहिन हे, हमन उहाँ शिकायत करे हन। काकर करा शिकायत करे? महेंद्र दुबे ल हटाए के भी हमन कोशिश करे हन, अब हमन बहुत कोशिश करे हन, लेकिन अब नहीं हटात हे ओमन। ए संबंध म जब मुख्य नगर पंचायत अधिकारी अंकुर पांडे से संपर्क करे गइस, त अधिकारी के साफ तौर म कहना रहिस के एकर शिकायत मिले के बाद जांच कराए जाही अउ दोषी मन ऊपर कार्रवाई करे जाही। अब सबले बड़का सवाल ए हे के पाछू 4 बछर ले लोगन एकर शिकायत करत हे, त अब तक एकर जांच काबर नइ कराए गए हे? मैडम, बताएंगे, बलौदा का वार्ड नंबर 14 के वार्डवासियों का आरोप है कि वहाँ नगर पंचायत में बिना पैसे लिए कोई काम नहीं किया जाता और पीएम आवास का जो योजना का लाभ मिलना था, वो भी नहीं मिल पाया अभी तक बिना पैसा के। क्या बोलना चाहेंगे? जी, इस शिकायत के संबंध में आपसे मुझे अभी ये पता चला है। इसके लिए मैं यही कहना चाहूँगी कि हम इस तरह की शिकायत आपसे मिली है, इसकी हम जांच कराएंगे और जो भी इसमें दोषी पाए जाते हैं, हम उन पर नियमानुसार कार्रवाई करेंगे। मैडम, वहाँ एक बाबू है जिनका वीडियो भी वायरल हो रहा है पैसा लेते हुए, उनके बारे में क्या बोलना चाहेंगे? उसके बारे में मैं जांच करवा लेती हूँ। वीडियो मैंने अभी अभी देखा है, जांच करवा लेते हैं, उसके बाद फिर हम कार्रवाई करेंगे। 4 बछर बीत जाए के बाद भी अब तक काबर कोनो कर्मचारी ऊपर कार्रवाई नइ करे गए हे? अतका समय बीत जाए के बाद साफ जाहिर होवत हे कि ए खेल म नगर पंचायत के अधिकारी अउ कर्मचारी के मिलीभगत हे, जेकर खामियाजा आम लोगन ल उठाना पड़त हे। मोर पीछे में जो आप मन देखत हव, नगर पंचायत बलौदा हे अउ यहाँ के अधिकारी अउ कर्मचारी मन बिना रकम के केंद्र सरकार के योजना ला वार्ड नंबर 14 मा पूरा होए नहीं देथे। जबकि तुमन के ये भी कहना है कि 15,000 रुपया अगर नहीं देवो, त तुमन के जो पीएम आवास है, वो हर पास नहीं हो सके करके। हमर न्यूज़ 36 के टीम हर जब यहाँ के सीएमओ अंकुर पांडे से ये मामला ला बात करे बर आइन, त ओकर द्वारा स्पष्ट कहे गिस हे फोन में कि आप मन मीडिया वाला मन हमन के काम में बाधा मत डालो, आप मन हमन के कर्मचारी ला बाधा डालत हो करके। और ओकर ये भी कहना है कि आप मन के द्वारा हमर काम पूरी तरह से प्रभावित होवत हे। अब ये देखे वाले बात होही कि आखिर वार्ड नंबर 14 के लोगन मन ला कब तक पीएम आवास के लाभ मिल पाही? काबर कि अब 2-3 महीना के बाद म ये साल के भी समाप्ति होने वाला है। का ये साल के समाप्ति तक यहाँ के लोगन मन ला वो लाभ मिल पाही, या फिर यहाँ के कर्मचारी अउ अधिकारी मन के मनमानी रवैया, जो बिना रकम के कोनो काम ला नहीं करे, का ओकर से ओमन ला निजात मिल पाही? जांजगीर से राधा कृष्ण गोपाल के साथ मैं राम नगारची, न्यूज़ 36।